नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक्त असीं तव्हांखे फैज़गंज में ख़बर ॾींदा हलूं त फैज़गंज शहर के पकाचांग जे तारीख़ी शहीदन के कब्रिस्तान में बासरन पारां लखे रुपए जा वण वाढी कराए छॾिया आहिनि। शहरनि जी शिकायत ते फैज़गंज पुलिस पहुची वणनि जी वाढी रोकराए वरिती है। पकाचांग शहर जो तारीख़ी ऐं क़दीमी शहीदन के कब्रिस्तान में बासरन पारां वणनि जी वाढी जारी है, जंहिंमें कब्रिस्तान में बीठल कीमती वण वॾे भठन ते वेकरो थी रहिया आहिनि। फैज़गंज पुलिस शहरनि जी शिकायत ते ॿिनि ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो। बे पासे पकाचांग जे शहरनि मुतालबो कंदे अपील कई त कुछ बाअसर कब्रिस्तान में वण कटराए रहिया आहिनि, जंहिं खिलाफ सख्त कानूनी कार्रवाई कई वञे। बे तरफ़ फैज़गंज पुलिस ॿुधाए त शिकायत मिली है त कुछ व्यापारी कब्रिस्तान में गैर कानूनी तौर वण वढराए रहिया हुआ, जंहिंमां ॿिनि ॼणनि खे गिरफ़्तार कयो वियो है। जांच कयूं पिया। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।